बिलासपुर के अमीगोस बार म छत्तीसगढ़ी एक्ट्रेस के संग मारपीट के मामला आघू आहे, जेकर चलत बार म बवाल हो गइस। पार्टी म कोनो के जूती ले ओकर पैर म लगिस, तब ओहा युवती ल अइसे करे बर मना करिस। अतके म गाली देवत युवती ह नाखून ले ओकर चेहरा नोच दिहिस। ये घटना के बाद एक्ट्रेस केस दर्ज कराए बर 2 दिन तक थाना के चक्कर काटत रहिस। अब पुलिस ह मामला म केस दर्ज कर लिए हे। पूरा मामला तारबहार थाना क्षेत्र के हे। जानकारी के अनुसार, भिलाई के न्यू खुर्सीपार म रहइया सानिया कंबोज छत्तीसगढ़ी एक्ट्रेस हे। बीते 18 सितंबर ले वो बिलासपुर म हे। सानिया 18 सितंबर के रात अपन दोस्त हुरेन खान के संग पार्टी करे बर लिंक रोड स्थित अमीगोस बार गए रहिस। इहां डांस फ्लोर म सानिया अपन दोस्त के साथ डांस करत रहिस, तभे पैर ल कोनो ह जूती ले दबा दिहिस। पलट के देखे म पाछू लड़की खड़े रहिस। सानिया के मना करे म लड़की ह गाली देना शुरू कर दिहिस अउ मामला बड़े हो गइस। दोनों साथ में। वो अंदर हो। चल। नहीं, नहीं, नहीं। अभी रुकबो एक छोटे से ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।